दे दावा पहने के ना की पहन ले करे को हां मम्मी बस सिखाइले कि हेते ती मुथ पाइरी है ई गाने रहबे का कइल बिया हम घेटे चिप दू जन तो ने भाग जाना तई बारा तू समझाए ना के बनबई हम जात बाप रे हमर हाथ कोड़ जोर जाई त हमर काहे थोरो हो जाई इतना सुंदर सुंदर तेल भाई नहीं घर में हमार माई एगो काम ना कर देत रही एगो छू के काम ना पुआ बने ले का करत हो ये जी मछरी बनाओ तो तार मछरी बनेबा ये तारा से तो बढ़िया हम मछरी बनाते 10 मछरी बनाते हमर डर लागत कि जोर मत जाई हम तो जोर जेबे करबे करबो देखो तारा से बढ़िया मछरी हम बनाते हैं नाम तारे हो कि बुझाइल हम बना के चल जाई मा खियावे बेरी तू खिया दियो ठीक बाटे ठीक बजरो कितना निमन नीचे दवा से त बियाह हो काम तर गइनी अरे तारा समाता ना प्यार करे ना के कुछ कह मत बुझाइल न आ देख कैसन कैसन मछरी बना देते न देखो तू जर जेबो लेकिन हम ना जरम बुझाइल बागजी हम किस पर तो डर लगता है तू होनी रह ना हे कि नाराज चाहे हेने अब कोने जरूरत हटे तो आ कोई पूछी न कि के मछली बनेले हटे तो कह दियो कि हम मछली बनेले हैं जन लो हमारा के मत कहियो इना के कह दियो कि है कि मछली बनेले लागत जी कि हमको हम गिरवा बननी है केहू का कहि कि अपना मरद से बनावती है मछली खाना बनावती है हमारा नाम खराब हो के जी हां ऐसा मछली बनाई न कि कोई मछली खाए में अंगुरिये खाए लगी अच्छी लगाई देखो देखो कहां भाई जाओ जानी मम्मी जी होरी सब कोई दुआर पे बैठे हम देख के आइल हनी के वड़िया इना के बन क दी मान ली के हुआ आ जाई तो डर लागता अरे आई तो बोलिए कि नहीं आई कैसे कैसे कोई आ जाए आज त का करी हम हट जेम को हम कि तनी मनी आइल हनी देखे खातिर मछरिया कैसन बनल बड़ी सन अच्छा जानते हैं जी अब हम जब खाना बनाए तब चुपे से आ जाए जे जहाँ खाना बनाएला और ये सब कुछ बना के दे दे हम जानते हैं नहर काम नहीं कि कोई सब हम ना पहले तो बाकी धीरे धीरे सीख हम बोला ही ना बनी सीख जाए धीरे धीरे सिखाएं तो हम सीखना जाए हां तो देखो तई बनावत नहीं कि बताओ तो तू ना कहलो तब हम आगलो हम जानला है कि हमारा ऐसा तारा के बनावे ना ही खाना ओए नो रवा कितना निमन आने जी देवा बहुत निक बनी पापा बहुत माई होती का हो जाई हम का दीदी छोड़ी चल आओ बना करता जाओ दीदी आई जी का भागत नहीं अरे कुछ ना भौजी देखे आले आई मछरिया देखे आले कि बनल कि ना बनल खाए खातिर आज का रसम तो तोर बड़ा नीमन बहु मछरी वाला भौजी एने सांच लगा देही का कम लगता है कर कोई दिन ओने से कर कोई तनी मछरी मुर्गा आचे के हवे तेल मसाला के ना बेटवा तब क्या ना बढ़िया सांच लगी तो आपकी अथो में बनोले रहने जा एगो परछवा में हां तू भुलाई जा थड़ी जानते ना बनी लेकिन आपकी हाथ का बड़ा खाए में निक लागेला कनिया बड़ा देवरू नीमन बनाई ना अब वैसा मत चढ़ा दो कि हमरे से बनावे करिया ना कि ई मेहर मौग होई ई मेहर आरु के कहल करी हमनी के संगे तनी कबो बनाओ ना देई तो लो इधर उनी इधर लने कैसन बाटे हमारी देवर जी का प्यार अब का कहीं दीदी जी लजात का बाड़ू अब तो हमनी के संगे रहे के बा उठे के बा बैठे के बा रहे के बा खाए के बा पिए के बाटे कुछ कह देवर जी ना कोनो चीज के कमी ना होके दिया ई खाना तकले बनावे ना बर्तन तकले धोवे ना कपड़ा तकले अरे अपने की ना धोए के बाटे करे के बाटे अपने में बनावे खाए के रहे के बाटे कौन दूसरा के जी जइला पक्का माए सब अपन ही ना करे के पड़ता अपन ही करे के पड़ही तो बाटे पढ़ाई करना पड़ता तनी बोल तू हंसमुख रहल जाला ना तो ये लजाइल बड़ी न जे का लजाइल भाई उहा के फुआ जी आई रहे तो मार कोच भी किस्म के बोला तनी हमरा के चल जल्दी बनाओ ना हो फुआ जी न देख जरन हई उ देख के जरली गोल त बाड़ी चाचा जी के घर आवा उनहु के लइकन के देख के बड़ा कहली उल्टा सीधा कि बहेंगा यार घूमो तड़ी से उधर यहां से लेके भगिया से कुल पुर करने के कुल कहे के ना दीदी देखत रे भौजी देखत रे पलटी है अरे हमारा के में का देखाओ तनी ना देखो तो जर न जाई जर जाई तो फिर कैसे हो के पलट देई का वो बनाई अपने देखी कतै न कि ठीक है मछली आ गइल है त औरी आई बेटवा ना ओ की तोरी मंगा लिए सजे कोनी फेर आ तो त के खियो ही कि न परी ना ना और कन्या आइल बे त के मांगे के दियाई त एक पीस दियाई ना ओ खिया के एकदम में थू करे रहे कि बेटे की मत कोई कहे कि कोई कमी कर दे बड़ा हम अपन माई घरे सब कुछ हम ही करत रहे हां सब खाना ना सब बना ली हम अच्छे तब बनई के चाहिए मेहरारून के खाना में साफ सुथरा न लोग देखेला हां मछरी बड़ा उड़ती है देखत नहीं तेल कितना दौरी कते न कन्या जी के तू
अच्छा से रही है देखत नहीं हमनी के केने गोतनी मिल ना ये दीदी जी ऐसे मत कहीं बस तन सुख सांस से हमारा डर रहेला कि तोहार मरत तनी काम धंधा करत रहन तो उहे खिसियाली और हमनी के घर में केवनो अथु नहीं के इनके तो शुरू से कहली कि मेहरारू के मेहर मौग होई अरे भैया अपनी मेहरारू का काम करे में लाज कैसन देखा तो भौजी हो गेल बेटा ये नहीं के हां उलाटे हैं? हां उलाटे बताओ ना तो का चाहूं कहीं निकल जाई तो फिर दिक्कत होगी ना। अरे हमारा से का पूछता नी न जानतनी छो नहीं खी जाना जल्दी बनाई हम जाता नहीं तनी देखी तो का होता टे ओनी बाहर आवा लहो बनाओ उलाटा तू धर। उलट तनी ठीक बाटे अरे ना ये उलट बुतबो हम उलाट दे मैसन बात नहीं थे। बाकी का उनका सामने कहत रही उलट ना डर लगता कि ना हमरा कोई से उलटी तहरा डर लगता टे उलट बनो तो फिर कहन कि ये बनावत रहलटे बुझाता कि डर उलटे कोई से बनाई उनका भी तो बड़ डिंग हक दनी है हमके हमरा सब कुछ कावेल हम कुछ ना बनावे आवेला जी ना बनावे वाला तो सीखे के पड़ी न आई धुआं हाथ ना देगा तो बर्दाश्त करे के पड़ी धुआं है। हम गैस सब हम चूल्हा पर खाना ना बनाए गैस हमरा खातिर ला दे जा तारा खातिर तब का ना है जी बताओ तो तारा खातिर ना है तो दूसरा खातिर है। हां तो पापा दे रही बन रिएक्शन चूल्हा निकाल ले हम। अरे तो निकाल लो कहिया खातिर धइले बाड़ू। चलो हो रोज रोज तो भौजी और करते रही जा ऐसे तो कहनी कि ए माई जाए दे हमरा के बुला ले आखिर रोज रोज हमरा आवे के बेटे ये शादी भी हम लोग आवेला त करेला धरेला आ बड़की भौजी तो रोज रोज लेपटाइले ही रहत रही तले कटिया तले का आजकल के दिन में इस तरह बेचारिया थू भइल बाड़े आ नोनर दुल्हन हल त उ केतना दिन करी हां अब तन के ओकरो के ना उबार दियाई तो वो अपन मन में का सोची कि अभी आते आते सब कोई हमरा से करवावे लागल धरवावे लागल आ ई नहीं खे के मसाला पीसल हमनी घर मशीन बाटे हाथे से पीस कनी द तब पीस दे तने हमरा पीस के हइए बात मयबो के चिंता ना नु रहेला कि के जानी के निकल जाले ई ना करले कि बेटी पतो घरे बैसन उ कैसे बनैली सन कैसे का कइली सन चली त ना ई सबसे तकरा मतलबे नहीं खे बुचिया दिखाय आइल का रे मसाला पीसो तरू कहां चल गई रे तू गोइरनी ओकर घारा लाऊ तनी ओ बीमार रहले ओकर घारा देखे गोरनी ओ बुढ़िया के नहीं के बुढ़िया। अच्छा हां त काहे कि तू मतलब तोरा सुबह नु गई रहली ह अरे तो खेतो घुमत घुमत चल गनी आ ओनिया से ओनिया त लेट हो गेला मसाला पीसो त कनिया का करते पागल है माई तोरा अपना में ना बुझला उ नाई दुल्हन बड़ी तब करा के दिया पीसे के पीसे के नहीं कहत ने कहा करत है ओ कहत अब मछरिया न तारत हुई ना मछरी कह के तो कबे ने के एक छोट की भौजी जा मछरिया तार द तारत हुई ज्यादा यही ने मिलजुल के काम कइल जाला ठीक बा बेटी टाटी के मतलब ये होला के मिलजुल के भोजन के संग रहल जाला त काम कइल जा के मतलब मानो से जानो से मोहलो के बात। अरे ई सब हमारा के मत सिखाई सब गोतनी में रह के हम सीख गइल बानी गोतनिया फोन कइले है हमरा के कहते जान तन ओकर बाबू के तबीयत न खराब रहे मर गेलन बाबू तो गोल बगा हां तब का करे माई बताऊ हमरो कहतारी कि आवे के बतावा छोट को तब हम कैसे मना कर दी रे मैं कि हम नहीं जानता नहीं कुंकरा में हमारा में झगड़ा भइल बा तो उनकर बाबूजी हमरा के का कइले बड़न बेचारा झगड़ा अपने जगह पर अपने जगह पर बाटे गोते पड़ोस के जन पड़ेला ओके जाके देखे सुने के चाही देख ले देख जाइम काल आज त ना जा पे भाग जा तू चल जी हां ना जाके दुआर कहियो कोई हां त काल जाइम सो तनी काल जइती चल आइती आना त 10 लाख जइती नु करम आबे हां तो आज कैसे चल जी तक काले कनी के ना दीदी जा दे अरे वो जाई हमें आवता नहीं काल देख हम त आई तो कहते ठीक भाई रही ह ज्यादा पीसा मसाला आया बन जाला एही में मिलजुल के कबो करी ह का तो हम सुनत नहीं जाके तू चाची मसाला पीसा जी जल्दी पीसी का कहता हो भौजी पीसत नहीं पीसी मछरिया छान देले भैया कन्यावा अच्छा मछली तरा गई ए बिटिया जी का हो बेटौआ बैठ गइल बा चूल धके ठीक ना देखे आइले चूल्ही तर बड़न गइल बा हां बाकी का कहता हो छु कोई मेरा आरु का सेवा न बा सेवा न करो त जाए द उतना सुगर में आरु आइल बिया त उनकर सब द्रोहिया न झड़ गई ए बुची जी मछरी त बनवावत तनी बेटौआ एकदम मेहरा आरु को संगे संगे उ मेहर मौग न भइल बा बियाह भइल बा त मेहर मौग हो गइल बा मेहरारू के सेवा ना करी त माई के सेवा करी ई का कहता रे माई अब जे बात हम कर मेहरारू न उनकर खातिर भाई रे बताऊ परियन धरिन त का हो गई मेहरारू का सेवा करता न उहे नु कि मेहरारू को नहीं खाना करो त अपन परिवार में क्यों मन सेवा करो ई का कहता मेहरारू के सेवा कइल जाला मातारी के सेवा ना कइल जाला नया नया और दुल्हन बाड़ी
अभी उनके कुछ मत बोली ठीक ना, नहीं तो कहियो ना कि ये घर में लागता कि मुर्गा लड़ाई होला। मुर्गा लड़ाई होला उ कहियन के करे जता मुर्गा लड़ाई मेहर मौगनिया बैठ के मछरी बनावयन अभी देखे के बाकी बना पावते कनिया कि ना। तो हम तो कोई नहीं है तो बेटा वो बैठल है ना, ऐसा थोड़ी बाकी ना बैठल ना हां। अपन साली में एगो साली आइल बिया हके ऐसन बिया ए दादा वही साली बा फिदा बानो। कुछ कहा हमरा बिटिया के लूरा ढंग हमरा नहीं के स्वाद शहरी नहीं है, शहरी नहीं है। पहनला तो वो शहरी बन जा फितू को पहने देला हो शहरी बन जाए बाहर हेती चोटी पहिर के शहरी में देखावा सब गंदे गंदे बात बतिया इन हमरा का कैसन लागेला। गंदे सुनबे करबो देखत नहीं खू हेते चोटी पहिर के आए हेते गंदी पहिर के घूमे माई नीचे नहीं पहन ले कुछ बताओ सही में कहते हम देखली हां तू बात माना भौजी बताई तू बात नहीं खुना साड़ी झूठ बोल जा उनका नीचे झांक के देखो तब पता चले। ओही से ना बेटा वो हमार साली बस से धुआइल बना सेवा करत ना आ जा देखी बड़की बहिनी त नहीं खे ओइस हां वही ना हमर बड़की बहिनी त शरीफ भी है। अरे वही में कोनियो ना पहिरी बाबा जी आ त पहन केवन ठीक बा रहत रही त कोई के हम चोटी पहिर के घूम ना ई तरह के लागत अड़ी ठीक ना का त न ओ जा गिरो दिल्ली का त रहत आदत मिल बाटे यही से ही पहने लगला। ई बेचारी गांव देहात के भाई त कहां से कुछ पहनी हन ई हो बात सही है बात। देखा देखी धर्म देखा देखी पाप मेहरारू तो बाड़ी नहीं है दादा कि एकदम अपनी मरद के एक तिल नहीं खी छोड़त हमस में का त मरद रहबू त रह नहीं त जइबू त जा जा अजी हां जाई देखी मछरिया बनाओ तना बेटा हुआ माई में जाई के हां का मिला नेगवा का मिला मांगी अरे मांगी ए भौजी एगो हम त देख के नहीं अब उहे पायलावा मिलल बा जौन पनेला तारा के देखैनी हां जाई जी देख ले जा जाई देख आज उनका बहिया पहले हां देखत तनी पहिरा हुए हम त देखते बानी। हेलो आगोला तुम्हें ना दीदी के काम बहुत अच्छा लगता। हाँ ना दीदी खाना बनाते। हाँ मम्मी जो ये कटाइल वो बड़ी दुखाता बहिया में। हाँ काची ना दीदी से बोल रहे रहने कि दीदी दवाई ले आते तो बोल रहे कि ठीक बेटे जीजू के बोल रहे जीजू जाके दवाई ले ले आई हन तब शाम के न जाए जीजू। हाँ अच्छा तो बात करबे तो अभी तो बिया ना हो साली कहां रे हेजिया के बतिया तो होजी चलेला त अरे बैठिए ना बैठे ठीक है मम्मी करते न दे बाद में खातिर होजी मछरी छाना त तू हेजिया आके बैठल बड़ू है मम्मी से बतियाओ तनी बका बका बोलत रहला मम्मी से बात करते नहीं आके टपक जला बीचे तो वो सासू मां का करे मैं दूसर कोई हटे यार तो वैसे कहा हर मम्मी के बहुत शक होला तो जाने ला ना मम्मी हर कहां से कहां दिमाग लगावे ले तो जनबा ना। अरे शक ना करे ने जिग बात तो बुझाइल न दूसरा ठाई रहदु न त शक करतन बुझाइल। अरे बाप रे बाप मम्मी बूढ़ भइले बे ओकर दिमाग बूढ़ नहीं के बोले इतना सोच लिया। अरे उनको एकदम दिमाग उजर है ना। चलो तारा के मछरी खेया बा चला आओ हिल के हम कैसे करी अकेले बुझाते नहीं कि उड़ता पट पट। अरे बाप सुना तानी जी कहानी बानी जी केने बानी जी दीदी जी का बढ़िया बा। हाँ बैठा जी का इनका के छोड़ देते होने अकेला रहे के बताओ तो कहां गुरु तू रे दीदी द्वार पर मम्मी फोन कर ले तो बात करत रहनी आंखी में लागत धुआं। छोड़ दे अभी जाओ चलाइम के अरे तू छोड़ दे तोरा ना बुझाई रे बुचिया तू छोड़ दे तोरा और ना बुझाई हम तो कुछ ना बुझे में तई आंच डाला में तई लागो जानता नहीं लागत धुआं ई शुरू से जा आइल नहीं खेनु को पिसा मछरिया के खियाई के ओही खातिर लिए ले तू होनी थैले रौरा कहे हम लोग के जगह का हो अरे धुआं लगत त का हो हई ल देखो हई मछरी के पीस खा। अरे मुंह होने मत कर मुंह हेने कर ना रोका ना हो तो और ये कुछ लड़ाइला त कोची ना त का करी बताओ ये कैसे बोलते रे बुचिया ते पाहु ना हड़ा ने हां तो आंख में धुआं लगा त कन क्या पर और मछरी तो उन क्या हो का बोलेला जी का बोल हम जी ना बोलेला ना हई हम जी ना बोलेला लाई खा
तो मैं दिमाग खराब हो धोते के कहे का देने का भेजली संगवा देखो एकरा में काट नहीं खा के स्वाद बताओ कि कैसन बा। बहुत अच्छा लगता हाँ, तो तार दीदी के हाथ बहुत अच्छा है। हम ना छोड़वाए तू चला अरे हम ना छोड़ाई तार दीदिया छोड़ाई ना तो दीदी का हाथ बहुत अच्छा है। तनी हाली हाली घींच बड़का लपेटा बा ना क्या छोटकी चिड़ै लगा खाता दो अरे छोट मुंह हवा बट बोने के ना हां देहाती में हां तनी मनी लागेला बर्दाश्त कर कहत रही माई के मत बच्चे के भैया के बोला दी जाइबी ना जान ना अब रह ना बहनी तब चल जाई अब 2 दिन भइल देख ला तो ना तू बोला तो ना क्यों तेला उड़ा छटे कहत तारा के चुप तनी रह खागलू हो ल खा और धर है काट निकाल के देता ही तब बुझाता कि घोटाते नहीं के हां मछली खा मुंह बुझाई न तनी हाल दो तुम मुंह में मोट है जाता कि तारा घोटाते नहीं बोला घोटा मुंह में ल खा हां ऐसे खाई जाला तो बुझाते नहीं के खा दे तू शर्म तहरा नहीं खे के जे मेरा रुपया के काला के क्या तारा साली के अरे त का हो गइल छोट बा ई त का हो गइल मालूम जब के जे बैठ के खियाओ त ना बहरिया बनात नहीं स अरे छोट लड़की बराबर हो खेली समझ साली हो अरे दीदी मम्मी काहे की चिल्ला रही है काहे चिल्ला रही है गुस्सा होता ले उठे तब तुम नहीं गुस्सा अरे चुप रहो तुम जो घर में जो हमरा मुंह में मुंह में खाता त निक लगता हां फेंक दो खा आयो बेलवा दे मारा ये भैया तू सालिए तो न ये छी तेरा शर्म नहीं क्या का हो कि बहन के सामने जे साल के खियावा तने करा खुसरा माई कि ना रही हमारा से नहीं खेला हमारा से नहीं खेला जाते नहीं हम खियावा क्या तनी, करत बताओ मेहरबा कौन? बन त कहां चला जाई हन त खियावते न बनी आवे कुछ दिन में कहता मेहर को खाना बना के दे रहन पता चला दीदी तू चुप रहो मत बोल बोल जेठ से काहे न बोले ये मर्जी जो वाला देंगे संग फोटो ना खिंचाए फोटो ना चल तरह के सूट देते तनी सूट पहन ला अभी बिल्कुल आई हमसे होइए ना सकेला सूट पहन में तन सूट सलवार बाज बाप रे बड़ी पहाड़ लागल वो हमारे बस के बात नहीं के कपड़ा ला चला जी जो फोटो खिंच जा बाग अरे समझाई ना रे माई अरे चुप रहो ना रे हम कौन देखो ना अरे जाए तो बोले वाला के बोल दिया काहे के बोले दी खाली खाली ऊपर है बा कि नीचे पहले तन देखी तो अरे देखो तो कितना बेलाज बाड़ी तो सास रे काहे के तू अरे दीदी तुम मम्मी के समझाना तो बाहर भीतर रहल भी तई कुल ना कहां जे ना जी अरे हटा ना हो अरे तो देखत आई होय तो एकदम मेहर मोग हो के ना गई ना ई बिना होला मेहर मोग देखे ना अच्छा, तू पहनले हो कि नहीं हम पहनले पहले बनी तू बातें नहीं कुमार देखावा हमरा के ना कपड़ा तो ये तो पहले तक अरे तो पहले भाई वो हनो को देखा मेहरबा बना तड़ा ही तो कपड़ा पहने के चाहिए तारा आ तू ही समझा के देहाती ना ये सॉरी ई का देखो आगे देखा मारबो कर ओ अरे अरे रुकल रे समझ में ना आइला का कहत नहीं मजाक के लगा कोई नहीं वो ना ना कर छोड़ दीजिए ना उपसर बाहर भीतर हां ना रे तू बाहर भीतर रहल भी ओकरा ऐसे कपड़ा में पहने के आदत बा छोड़ दीजिए ओकरा के नीचे दे दावा पहने के ना की पहन ले एकरा कोई तार मम्मी बस सिखावले कि हेते ती मुथ पाइरी है ई गावे रहबे का कोई भी हम झेटे चिप दुजन तो नहीं भाग जाना तई बारा तू समझाए ना के बनबई हम जाता नहीं तू ही ये समझा हमारा से समझोली बड़ी तू जाना हटा हटा देखो अपने हटा तड़ी अरे हरा का हटावा तड़ी अपने सटा तड़ी ऐसे कहते नहीं देखा तर ना जी ऐसे बात नहीं क्या हो वो देख देख अरे बुचिया भैया के बोलाते तू जो जा ना जैसे जाम ना अभी हम रहम ना है जी ना तो का दिक्कत बटे बताओ अजय तू अच्छी चपाई था बड़ी पट्टी से खींच दे रहा का देखा था नहीं हम का देख तू बता ना तो जीजू के साथ घूम तो फिर क्या होता है तो ठीक बा आइलिस नु अपना हंगामा घर में करिस नु भैया के बोलाते जो ना हम जाम ना हम जेबे ना मजाक कर रहे बुझाई न जोइबे ना करबी से ना। ए जरा अभी से एक महीना चलो चलो तनी आओ फोटो खिंचा जाओ तनी वीडियो बना लो जाओ तनी रील बनावे बाय बाय ओए बताबो होए दादा हम तो जानी कि मजाक कर दे बुझाता के एकरा का रोक खा ले लन हां तो मर्दान के मन डोल जरा सुंदर सुंदर लड़की देखो हमर से तो कितना सुंदर भी है सुंदर